के देवता रे पचरो गायक रतनाय करवनु माना या क्या प्रश्न गोटिए मने बड़े मोहर हो या क्या प्रश्न गोटिए बाबा मने ए बड़े मोहर अच्छा पीड़ा बसु कर दुई बहु पीड़ा बसु कर दुई बहु तोरणी का दुई या क्या पीड़ा बसु कर दुई बहु तोरणी का दुई बहु माधुरा पाटिरे दियो रह जा तमे कथार कह दियो मुएडा तुम अदर बुझे दी कथार को पीड़ा वसुंधरा दुई बहु पीड़ पीड़ा वसुंधरा दुई बहु वीर वसुंधरा दुई बहु तरुणी सेना का दुई तरुणी सेनक बहु दुई बहु तरुणी का दुई बहु हां वो जगह आठी उड़ी वो गोटे नाही जो पोट आजी से बोल भाग मागु से बोल भाग विश्वर बाबू मजे भाग मागु छेगा हां के भाग मागुती विश्वर बाबू से भाग मागु विश्वरबा ऋषि की भाग मागुती से कोठु आनी दब हे से ऋषि लोक ए गंजे फंजे खाई गिरी बण पहाड़ बुलिया लोक विश्वरबा ऋषि कोठु आनी संपत्ति भाग था कोडे प्रश्न किया मुंडे बाया कर दो गाड़ी सेनर दीटा बो आ गोटे कार तरुणी सेना में अलग अलग पड़ो हां हां तरुणी का दुई बहु पीड़ा वसुंधरा दुई बहु बीड़ा बसले क्यों भाईला सेटा तरुणी सेना बोले अलग हबो तरुणी सेना अलग पड़ो तरुणी तरुणी हबो ना तरुणी सेना हबो तरुणी हो हां तरुणी सेना हेले भाई ना बीड़ा वीडियो वसु जान सुन तुम जान लगे वीर वसु के बीटा वसु बीटा बीड़ा बोले हेले भाई ना बीड़ा बोले क्यों है कौन ना कौन टिके हां कोई भी हम कोई जाबे हम कोई आओ बीड़ा बसु तरुणी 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 तो नौका हिजो तरुणी बोल नदी हिजो हाउ तरुणी खोज देबा जोटा आगो पड़े सेटा खोज देबा हां हे सुचंदन हे सुण देई मन बीट बसु कर दुई बहु देहि छ कहिन तरुणी बोली तुमे देई अछ कहि तरुणी र मध्य दीटा तरुणी से तरुणी देखो तरुणी बोहिले पुणी नदी हेउछि तरुणी बोहिले हे जल हेउछि भाई तरुणी बोली जेबे देल कहिण तरुणी कहिले नदी गला होइण भाई ना तरुणी बोली नदी हला काय बहुत मजा नदी हबे दे बाकू आउ नि हाँ नहीं तरुणी बोले नदी तो देखो तरुणी बोले जेबे नदी गला होइण नदी रे नौका जाउछि भासिण नौका ऊपरे ऋषि पराशर नौका ऊपरे ऋषि पराशर कैसे मगना को गेला औ न व्यास अच्छा तरुणी बोइले कि नदी गला होइण तरुणी बोइले नदी गला होइण अच्छा वरुण कहिले कि हे पाइब मन वरुण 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 हला जलर अधिपति वरुण समुद्र भितरे मुकुता रहिछि तार अधिकारी वरुण ए करू होइले उतार राम नाम जपी उमा शिव को लभिले राम नाम वाल्मीक ब्रह्म ऋषि हेले राम नाम स्मरी ब्रह्मा सृष्टि सरजंती
রাম নাম জপি ইন্দ্র হেলে সুরপতি রাম নাম জপি লক্ষ্মী জগতর মাত রাম নাম জপি হনু মহাবলবন্ত রাম নামে বিভীষণ হইলে অমর রাম নামে জাম্ববান হেলে মন্ত্রীবর নমস্তে হে রামচন্দ্র ভক্ত চিন্তামণি অশেষ কোটি ব্রহ্মাণ্ড করতা কারেণী যেহু নাম সুমরতে জম করে ভীতি নমস্তে নমস্তে রাম অযোধ্যার পতি এ ভবসাগর জল টই দুস্তর তব নাম ভেড়া মাত্র সহায় তীর অন্তকালে রাম নাম প্রাপ্ত কর মতে তুমে সর্ব অন্তর্জামী কহিবি মুখেতে মাଙ୍କର ଯାଉଛି ଅନ୍ତିମ ଯାତ୍ରା ଖେଳି ଖେଳି ଗଙ୍ଗାକୁ ମା ଚଳିବେ ପରା ଏଟା ସୁନ୍ଦର ପୁଣି ଆପଣଙ୍କ ପ୍ରସନ୍ନ ଯାହା ସଭାରେ ପୁଣି ପଚାରିଲ ଆଣିଣ ସବୁ ଯାକ ପୁଣି ଏ ତମର କୋଷ ଯେବେ ପଢିଥିବ ବାବୁ ଅମର କୋଷ ସବୁ ଯାକ ପାଠ ପୁଣି ଚଳାରେ କୁଞ୍ଚ ଏ ତ ତିନି ଚାରି ପ୍ରକାର କହିଲେ ଆମ କାହ୍ନୁ ସବୁ ଯାକ ନାଇଁ ନାଇଁ କରିଲେ ତହୁ ଏଣୁ ତରଣୀ ବୋଲି ପୁଣି ଦେଇ ଅଛ କହି ତରଣୀ ବୋଇଲେ ପୁଣି ଦେଇ ଅଛ କହି ଜଳକୁ ନୌକାକୁ ପୁଣି ବନ୍ଦିଲା ଯେ ସେଇ ନାଇଁ କହ ଆଉ ତରଣୀ ବୋଇଲେ କି ହେବ ଏ ଇନ୍ଦ୍ର ଦେବତା ତରଣୀ ବୋଇଲେ କି ହେବ ଇନ୍ଦ୍ର ଦେବତା ଇନ୍ଦ୍ର କଥାରେ କି ମନ ରହିଛି ଏକା ଗୋଟିଏ ଜିନିଷର କୋଡ଼ିଏ କୋଡ଼ିଏ ନାମ ଅମର କୋଷରେ ଲେଖା ଅଛି ହୋଇଣ ତରଣୀ ବୋଇଲେ କି ହେବ ଇନ୍ଦ୍ର ଦୈବତ ତରଣୀ ବୋଇଲେ ମେଘକୁ ଲେଖିଲା ତ ପ୍ରସନ୍ନ ପ୍ରଥମରେ କୁହ ଦେଖି ତା ବୁଝି ପାରନ୍ତି ପ୍ରସନ୍ନ ବିଶ୍ୱବସୁ ବିଳ ବିଳ ବସୁ ବୋଇଲେ କି ହଇବା ଯେ ସୂର୍ଯ୍ୟ ଦେବତା হবে হ্যাঁ বিড়ে বসু করে দুই বউ তরণী করে দুই বউ তরণী হ্যাঁ পুও করে নাই তো পুওটা আছে বিশ্বরাউসি ভাগ ভাগ আরে বিশ্বরাউসি ভাগ ভাগ হেলে বিশ্বরাউসির পুও হেবার আছে পুও হবে কি হবে সেম আমরা পুও দুটো ভাগ ভাগ শিয়াও হেণু জয় জয় দশরথ সুত সত্যবাদী জয় জয় দশরথ সুত সত্যবাদী সর্বজীবী আত্মা তুমে সর্বেশ্বর আদি রাত্র পাইলে রাজা হইথান্ত স্বামী পিতৃ সত্য পালিয়া পে হেল বনগামী আচ্ছা কহিকে বচনে রাজ্য ধন ত্যাগ কল সঙ্গে ভাই ভার্যা ঘেনি বনবাস গল দণ্ড কারণে রহিল বিরাধ কুমারী স্বর্ণ মৃগ দেখাইলে লঙ্কা দণ্ডধারী সীতা বল মৃগ মারি গল বেনি ভাই রাবণ সেঠারু নেলা সীতাଙ୍କୁ চোরাই সীতা খোঁজু খোঁজু বনে জটারু ভেটিল তাঠারু সন্দেশ পাই ঋষ্য মুখে গল সুগ্রী সঙ্গে মিত্র হেল হনুমন্ত বলে দুন্ধ বিহারକୁ ফিঙ্গি দেল বহেলে কালী সুগ্রীব কহিলে কি পাইব মন অমর কোষরে কবি ଅଛି যে লেখিন তাଙ୍କର দুই পত্নী দিয়রিবি অর্থ অর্থ করি তুমକୁ বুঝাইবি তুরন্ত তারারু মা পুনি এ দুইটা নারী তারারু মা পুনি এ দুইটা নারী এ নারী কথারে কি মন ଅଛି তুমরি আউ দুই জনকর দে দুইটি নারী দামোধর পদে কুহন্ত
ବିସ୍ତାରୀ ବିଶ୍ରବା ଭାଗ ମାଗୁଛି ବିଶ୍ରବା ଋଷି ତାଙ୍କ ବୋଉ ହେଲେ ତାଙ୍କ ପୁଅ ଝିଅ ଅଛି କିଏ ତ ପୁଅଟା କିଏ ଥିଲା ଅଙ୍ଗଦ ଥିଲା ଅଙ୍ଗଦ ଥିଲା ଅଙ୍ଗଦ ପୁଣି ବାଳିର ନନ୍ଦନ ଅଙ୍ଗଦ ପୁଣି ହେ ବାଳିର ନନ୍ଦନ ମନ କନ ଦେଇ ଶୁଣ ମୋହର ସଜନ ଏଣୁ ସୂର୍ଯ୍ୟ ଇନ୍ଦ୍ରର ସ୍ୱରୂପୁଣି ବାଳି ହେଲା ଜାତ ଇନ୍ଦ୍ରର ସ୍ୱରୂପୁଣି ବାଳି ହେଲା ଜାତ ବାଳିର ପୁଅ ପୁଣି ଅଙ୍ଗଦ ହେଲା ତ କିପରି ବିଶ୍ରବା ପୁଣି ହେ ଭାଗ ମାଗୁଛି ମନ କନ ଦେଇ ଶୁଣ ମୋ ପଣ୍ଡିତ ପନ୍ଥୀ ଇଏ ବିଶ୍ରବାର ହେଲେ ନାତି ହେବାର ଅଛି କିଏ ଭାଗ ମାଗିଛି ଆଉ କାହିଁକି ନା ये जो बेंगवती कन्या बुणी होइला मंदोदरी द्वितीय रे रावण विवाहली पुणी नेला जे बिचारी एनु कहू अछि पुणी ये विश्र बाजती मोर बौटा मंदोदरी गोटी मंदोदरी ठारू पुणी अंगत जन्म ता मधुर भाग मुने विजे जाइनो इंद्र कौच मुनबी बाली कौच ये विश्रवा कौच मुनबी कहीं ना इंद्र रहे नाती विश्रवा रहे नाती दुई जन जाक भाग जे मागंती किए नेब भाग शुण मो पंडित इंद्र एका पुणी हक हेउचित आक भितर माड़गोल लागिले कि देवता माने मीमांसा कले एटा नाती संपूर्ण नाती हबो इंद्रंकर विश्रवा को मिलानी मा गंडोल है कि मिलानी काहे की ना ये बेंगवती की दुई फड़ा करिबारु अंग त्रिभेर अंग तो पोडी जन भला अंग तो गडो नै गेला बाली आउ थरे ब्रह्मा जल छिंचिबारु पुनर्बार से कन्या ढाबारु मंद काम करियारु मंद देरी नाम भला रावण लेकरी लंका गडे विवाह की रखी तेनु सेटा नाती हेबो बुही इंद्र देवता रोजे होइव नाती जहाँ लेखा अच्छी ये रामायण पोथी सुंदर सभार आपण जो देल कहीन आउ के विषय रही अच्छी मती चाही करी अच्छी मो पंडित पंथी सुंदर सभार सुंदर प्रसन्न सुंदर भाव आपण दियंतु कहीन नाई अभिमान आम नाही गुमान पचार पचार हे सुंदर प्रसन्न आउ शुणिबे